सुन सको तो सुनो दर्द दिल की जुबान। अभी मजा आएगा ना भिड़ो। मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ। দুই ঠ্যাং ছড়াইয়া মানে মাঝে দিল ভরিয়া আপন কাজ করিয়া পরে দেয় ছাড়িয়া, বলো কি? আচ্ছা, সুপারি। रुको जरा, सबर करो। हरामी हो बेटा। हर लड़की ब्यूटीफुल कर गई ये क्या है? বেবি দেখো মেয়েটা কত সুন্দর। আমি দেখবো না। আরে দেখো না তুমি। না আমি দেখবো না। দেখো আমি দেখবো না। আমি দেখবো। দেখো মেয়ে লাল কালার ড্রেস পরছে। लेकिन एक सेकंड ওটা লাল কালার ড্রেস না, ওটা হলুদ কালার ড্রেস। ये फंस गया सी है। আমি খুব গর্ববতী। কি আরে বলুন কি? আমি খুব গর্ববতী। সরি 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 গর্ববতী না। জি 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 সবচেয়ে বড় কথা लेकिन एक सेकंड ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार। रुको जरा, सबर करो। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। रिमझिम ये सावन के बरसाते ले आया है, मौसम मोहब्बत